संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमन आज होली तिहार के दिन सब कोई संगवारी एक जगह मिलबो संगवारी, और साथ ही साथ, हाँ, कुकरी वगैरह पार्टी करबो। तो चलो संगवारी, आगे मिलथन हमन, ठीक है। तो बबन के स्टार्ट हो गए हे, तेल डलई हे, ये देख सकते हो, तेल डालत हे भाई चित्रसेन भाई हे। अउ एती हे संगवारी, हमर दोस्त मन ह, महेश्वर, काउंसर, करण, सुरेश, जागेन, हमर दोस्त मन होली के पार्टी मनावत हवन। पूरा फुल एंजॉय करबो संगवारी हो। अउ बाकी संगवारी मन ना, वो बाद में ही, काबर कि ओमन ह ड्यूटी वाला आदमी, हमन बेरोजगार आदमी, बेरोजगार आदमी मन पार्टी मनाथन, अउ ड्यूटी वाला मन ह नहीं मनाए। ये हमर ये दोस्त हे, ये ड्यूटी वाला, लेकिन एला बेरोजगार बना देना मन ह। महेश्वर, कैसे रे? सुपेला से आहे संगवारी हमर पार्टी में शामिल होय बर, अउ दू झन संगवारी अउ आही, ओला वीडियो के माध्यम से आप मन बाद में देखो, ठीक है। चल आगे मिलथन संगवारी, हमन ह पूरा कुकरी साग कैसे बनथे, होली कैसे मनाथन हमर संगवारी मन सन, तेखर वीडियो ला हमन पूरा आप देखाबो। अबे कैसे डालथन पगला हो संगवारी, देख सकते हो हमर दोस्त मन अब डालत हेबे कुकरी, जागेन सिन्हा बकरा से डालत रही संगवारी, देख सकते हो। ये देख, ताजा ताजा कुकरी। ये दे संगवारी, पहली कुकरी तलबो, ओखर बाद हमन ह मसाला तलबो। चलो आगे प्रोसेस भी पूरा दिखाबो संगवारी आप मन ला। चिकन ला खोही करण देवांगन, ठीक से खोही भाई ना। पहली ना संगवारी हमन ह चिकन ला तलत हवन, ओखर बाद हमन ह मसाला ला तलबो, ठीक है। एती हमर संगवारी मन हेबे, संगवारी एदे हमन के कुकरी तला गे हे अउ करण पूरा जरोट रहे, ये देख सकथो। अउ खोड़रत हे ओला, जरोट रहे बस आले के। मत खाबे जी, कैसे यार? अब खाबो नहीं भाई, अब मरता ना क्या करता भाई, हैं बतानते हैं। मत खाबे, वो पैसा नहीं मिले। देखे संगवारी, अतना ताम झाम करत रहा, पूरा जरोट रहे। ठीक से करना भाई। मेरा देख सो हमर कुकरी यानी कि तला गे हे, अब हमन ह मसाला तलबो। संगवारी हो, हमर एडम दोस्त आ गए हे बाबा इलायची के साथ। हमर एडम बाबा इलायची, ये बाबा इलायची दोस्त हे। अपन ला खाना हे त संपर्क कर सकथो। हमर कालू एडम बाबा इलायची दिखत हवे। एने संगवारी आप यही से हदरा खाए के समय हे, बिल्कुल हे परफेक्ट समय में हदरा हे ना। ये देख सकथो संगवारी, मसाला भूंजे के तैयारी चलत हे। अब डालही प्याज, मिर्चा, लहसुन, सब चीज ला डालही। अब प्याज डाल के हमर चित्रसेन भैया पूरा कठिन हो गए हे, इतना सारा प्याज हे। अब डालेगा प्याज, सब डाल दे। अच्छा। 1 किलो प्याज हरे संगवारी, 3 किलो हे में, का कथे कुकरी साग में, कुकरी में की 1 किलो प्याज ला हमन डालत हवन, काबर के हमन ला ग्रेवी वाला बनाना हे। चले, खोवा दे बोला। संगवारी, हमन कुकरी साग बनाए बर चित्रसेन भाई ला हमन बुला हवन, काबर के हमन ला कुकरी साग बनानी हे, ऐसे के ओला स्पेशल बुलान हमन ह, कुकिंग मैन कथे का चित्रसेन ला। अगर आप मन ला भी कुकरी साग बनाना हे, बोकरा साग बनाना हे ना, त चित्रसेन सिन्हा ला संपर्क करो संगवारी हो। ओला नहीं करू त कम से कम मोला संपर्क कर लू। एटा हमर बॉस मन ला दिखात हूँ, हमर एडम दोस्त, अउ एक झन दोस्त लुकावत हे, देख सकते हो। हो, छोटी गोल्ड पियत हे ए टुरा हा। मैं कुछ नहीं पियत हूँ, बदनाम करत हे। मत कर। छोटी गोल्ड पियत हे साले। का सबूत हे तो कर। भाई, वाह, दिखा, हाथ में दिखा तो। देख सकते हो। देखा तो संगवारी हो। देखो। भाई, कैसे हे करी तेला? ओए, अबे। अब एक झन संगवारी लुकावत हे, राहन देख सकते हो, अपन चेहरा नहीं दिखात हे। ये हमार कौशल दोस्त हे। हाँ, प्याज ला भूंजत हे। संगवारी हो, हमन के प्याज पूरा तरीके से भुंजा गे हे। देखे, हमार अदरक लहसुन पेस्ट डलत हवे, ये देख सकथो। ओदे प्याज भुंजा गे हे, अब टमाटर डालही। हमन के प्याज एकदम का कथे, लाल लाल दिखत हे। ये तब अब मिर्चा डलात हे। देख सकते हो कैसे चित्रसेन भाई मस्त बनात हे। ये रेसिपी नहीं भाई, आप मन ह पूरा वीडियो में देख के अपन घर में कम से कम बनाहू, ओकर बाद कैसे लगी नहीं भाई, जरूर कमेंट में बताहू, कमेंट में बताहू संगवारी हो, ठीक है। और चित्रसेन के कुछ तारीफ कर दो, बनाए बाद, खाए के बाद के कैसे प्रोसेस रहिसे। चाकू ला नीचे में रखे तोर। देख सकते हो संगवारी, अब डालत हवे। मिर्ची डालत हे। तीखा डालबे भैया, मजा ही नहीं आती कहीं तो यार। बस, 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 बस। हमारे संगवारी के मुंह में पानी आथे, ऐसे कहाथे, कैसे कहाथे, ऐसे कहाथे हमारे संगवारी मन ह। अब डालही संगवारी हल्दी। हाँ ना भाई, चाकू, चाकू, चाकू ही भुला देथे संगवारी हो, देखो ना ये दे, एक्सपर्ट आदमी हो भुला जाथे, तो हमन तो यूं भुला देबो। अब का डालबो भाई? कस्तूरी लाल मिर्च, अरे संगवारी, ओला पूरा डालही ऐसे लगत मोला। कश्मीरी क्यों करे? कश्मीरी लाल मिर्च। अरे, वो कुछ नहीं हो जाते धोखा। बकरा ला तो वो दे बहन खान है मातर में। ये देख सकथो। अब सबो ल मेलही, ठीक से मेल तो भाई। देखो संगवारी, ये लड़का मन नहीं, मोर मजाक उड़ाथे, वीडियो बनाथे से कहिके। देख रहो, देखाऊं संगवारी मन ला, मोर पावर ला अभी शांत हो मैं हा, ठीक है। बहुत हंसत मोर ऊपर अभी ये मन हा। अब नमक डालत हे। स्वाद अनुसार नमक डालत हे। ओकर बाद मस्त गलही एक नंबर, देखू आप मन ह। हेन फरे में धर के ना हालत हे। फरे पीछू में। इतने संगवारी हमन अभी स्टार्ट करने वाला हन भात बनाए बर। फिर अभी हमन मसाला मन भुजात हे। ये देख सकते हो, अब रंग कैसे चढ़त हे, तेला देख सकते हो आप मन ह। हमर मसाला भुंजा गे, मस्त लाल बाल दिखत हे बे। अब ओकर बाद डालबो संगवारी हमन ह कुकरी। ये हमर कुकरी भी चला के रेडी कर रहे हवन। पानी लेके कर, चला पानी में गरम पानी डाल देंगे भाई, कुछ नहीं है। देख सकते हो संगवारी हो, हल्का से डालही पानी। संगवारी हमर कुकरी भुंजा गे, ए मसाला, अब कुकरी डालत हे बे। देख सकते हो संगवारी हो, सब ला अलग-अलग हमन ह भूंजे हवन, ओखर बाद एक साथ मिला दे हन सब ला। अरे मिलावट करत हवे। हमन ना संगवारी बहुत दिन बाद मिले न, ओकर सेती कुकरी साग बनावत हवन, काबर के सब ओती ओती काम धाम वाला हरे। अब होली के दिन ही हमला समय मिलथे, ओकर सेती बोले ना मन, चलन भाई आज बैठबो से कहिके। त ओमन हाँ बोलिस, त हमन कुकरी साग बनाथन, ओकर बाद हमन होली वगैरह मनाबो। ठीक है, अउ वो दे हमर पूरा मिला गे सब्जी ह। अउ फिर एला हल्का से तलबो हमन ह एक साथ, ठीक है। पूरा प्रोसेस ला दिखाबो संगवारी हमन ह, ठीक है। आप मन हमर वीडियो में बने रहो संगवारी हो। अगर आप मन नया हो, हमर यूट्यूब चैनल ला देखत हो, त लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। सब मिला आगे हे, भुंजा आगे हे मस्त, कई लगत हे एक तरफा। अउ एती ना संगवारी, तो मन आराम करत हे। ठीक, ए डाहन संगवारी सुरेश ह चाउर धोवत हे, भात के अंदर डल गे, देख सकथो। ए डाहन हमर दोस्त मन का करत देख सकथो। हेलो दोस्तों। चावल कम पर गे, चावल ऊपर है। करके जोतन दार, लेकिन सोसाइटी के लाथे भैया चावल ला। हाँ, जेला हमन नी खान, कोई नी खाए करके आदमी मन ह, छह सात झन हमन, कोई सोसाइटी के चावल नी खाए, लेकिन ये साले ना 10 एकड़ के जोतन दार ह सोसाइटी के चावल ला लाथे। हाँ। संगवारी, अब सुनो नहीं आप मन ह, 10 एकड़ के जोतन दार हरों मैं ह, लेकिन चावल ये लड़का ला है, जो बोला था इसने लफ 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 मारत भी है। वो तो नहीं, चावल ला देख, कुकरी खर्चा नहीं देता हूँ, लेकिन चावल ला साले 1 किलो ला है, लेकिन सोसाइटी के ला है, मोर नाम लेवत है। देखे संगवारी हो, इतना वो चूतिया समझथे रहा। साले का तमाशा करत है। संगवारी दे पूरा अच्छा तरीका कई मस्त भुंजा गे हमर कुकरी साग ह। अब हमर भाई ह पानी डालही, गरम पानी है, देख सकथो। पूरा चप्पोला बनाबो हमन ह। संगवारी हो, हमन के हे पूरा डबक गे कुकरी साग ह। अब उतारे के नंबर आ गे हे। यहाँ देख सकथो, गजब बना है चित्रसेन भाई जी ह। ये डहर हमर चावल पके बर रेडी हो गे हे। संगवारी हो, अब लास्ट में मसाला डालत हे। अब उतारबो एक बार खोए के बाद। मैं संगवारी देख सकथो। अब उतारत संगवारी हो, देख आराम से कर। ये तो हो गए संगवारी, इकर अपने नीचे में। संगवारी हो, हमार घुटरू दोस्त योगेश्वर देवांगन इतना लेट से आए यहाँ। प्लान ला ये चौपट ही करथे हमार योगेश्वर दाऊ जी। देख सकथो। संगवारी हो, अब हमन चावल थोड़ा डबकत हे, ओकर बाद प्रसाद ये हमन दिखाबो आप मन ला। ओकर बाद हमन खाना वगैरह खाबो, ठीक है? मिलथन आगे हम। तो मैं ओती घूमे ल चल दे रहूँ। रंग खाना पक गे हे, वो वीडियो में दिखाए बर आप मन ला भुला गो। जागे पचावत हे बे। रंग सुरेश खड़े हे। तो संगवारी अब थोड़ा देर बाद मिलथन हमन। संगवारी हो, हमन के भात साग पूरा चुर गे हे। अउ ओकर बाद हमर संगवारी मन धान सफाई अभियान में लगे हे। अब खाना के तैयारी पूरा हो गे हे। ये देख सकथो। ये देखो संगवारी हो, सुरेश मन ला, योगेश्वर हमार भाई बहुत लेट से आइस हे। ये सिर्फ हमेशा होली में खाए के समय पहुँचथे। Yes, yes. इतना उल्लू बनाथे हमन ला कि पूछ मत। पता नहीं क्या। पता नहीं भाई। हमारे बीच में माननीय मुखिया श्री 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 चित्रसेन सिन्हा जी है, जो हमारे बीच मेन अध्यक्ष के तौर पर सबसे पहले बैठ चुके हैं, समझ लो। और यही चित्रसेन भाई हमन बर कुकरी साग बनाइस हे बे। हाँ। ठीक है। ओकरा पूरा हमार मस्त है। अब खाना वाना करा खाबो मन ह। बेटा हमार सलाद आथे, ये का बोलथे, भात हरे, एक पतरी लावत हे और साग लावत हे, साग लावे करे। अरे अब संगवारी साग भी लाल गे हे, हमार जागे दोस्त। चिकन सब्जी। चिकन सब्जी के साथ। और कुछ बोलना चाहते थे? मैं और कुछ नहीं बोलना चाहता हूँ। आगे की माइक की घड़ी मैं श्री माननीय शत्रुघ्न सिन्हा जी को देना चाहता हूँ। मैं भाई सिन्हा भी नहीं, मैं पांड़े चक्रधारी हरों। पांड़े। ये ना संगवारी कुछ बोला थे हमार योगेश्वर भाई जी हैं, जो कि हैंडसम बॉय। ऐसे बेइज्जती करके बहुत बड़ा बेइज्जती मत कर। ये महेश्वर, ये बेचारा ल सुबह बुला ले हन 4 बजे, 4 नहीं पता, 7 बजे के, 7 बजे बुला ले हन, अभी तक एला हमन खाना नसीब में नहीं है। बुला नहीं रहे। देख सकत हो, बेचारा एकदम पोटा कांप गे हे। अब एक खतरनाक टाइप से खाही बेचारा ह, है ने? ओला हमन हा, कढ़ी नहीं बाचे का देना। का बोले तुम्हारे संगवारी, का कढ़ी नहीं बाचे कहाथे? अरे। हाँ, कढ़ी नहीं बाचे। अरे, कढ़ी नहीं बाचे कहाथे। अरे, अबे, अभी ले पानी मत बीर कधा। देख सकत हो। चलो संगवारी, आगे मिलथन हमन, ठीक है। संगवारी हो, अब हमन खाना खाबर बैठ गे हन, हमर चित्रसेन हा खाना परोसत। कोई भी जगह दे भाई तो यार, कोई भी जगह दे, मैं यार राजी हूँ। देख सकत हो संगवारी हो, ये हमारा भाई, इतने लोग बैठे हैं हमारा, हमार भाई परोसत हे चित्रसेन हा, और सुरेश हा क्वार्टर पियत हे। और हर हमारे योगेश्वर भाई कैसे गप गप खात देखे हो नहीं आप मन? वो चिन्हा नहीं है कलर में। खाना खाए बाद नहीं खिंचा देता है मौसम। देख सकत हो संगवारी हो। हमन ना संगवारी अब थोड़ा देर बाद मिलथन। हमन खाना खाए बैठबो, ठीक है? ओकर बाद हमन नहीं पूरा आगे वाला वीडियो दिखाबो। अब आज बहुत एंजॉय होने वाला है। ये रहा हमार भाई, देख सकत हो महेश्वर किस प्रकार से खावत हे सुरेश मन। देख सकत हो। हड्डी बर, हड्डी भी खाना रे साले, पैसा खरे। अरे पत्ता में डाल ना। यहाँ भाई दे दे। संगवारी अब आगे मिलथन, ठीक है। संगवारी हो, देख सकत हो भाई मन हमार खा के स्टार्ट कर दे हे। बस। बस हो गई। कब? दे, दे, दे। कौशल, जेकर शादी होने वाला है, अभी थोड़ा लिमिट में है, लौंडा है। पत्ता में डाल, पत्ता में। वाह। प्याज खान करें ना। खात हूँ, आधी धरे हूँ। वाह। अबे, इति चल बनाबे, ओती बनाना रे। देखना। हाँ, मैं बताऊँ। संगवारी हो, हमन पूरा खाना खा लेन ना, ओकर बाद हमार दोस्त मन ह खाए बर बुलाने लग, कम से कम छह कतला हो गए इसे की के। मजाक नहीं, अपन टनाटन हो गए पेट, ओकर बाद हमन सिलतरा वाला भाई ल बुलान कुशल ला, अउ एला भी बुलाना मन ह। ए, मनोज ला बुलाना, दोनों कोई बुलाना मन ह। अब कैसे करबो भाई, अब खा नहीं सकन त हमन कुशल ला बुलान यार, सिलतरा वाला ला। ओए, मनोज ला, मनोज में बेइज्जती होही, इसी के खाना नहीं खावत हे। अब खाए के बाद हमारा स्प्राइट चलत हे, देख सकते हो। बे, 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 देख ना रे, देख ना रे, स्प्राइट देख। मनोज, स्प्राइट पी भाई। महेश्वर नहीं भी आए रे। देख सकते हो संगवारी हो, हमार कुशल भाई चलत लेट से आहे, तो फिर खाना खात हे। कुशल ने तो भारी हे, ससुराल घूम के आत हे मनोज के। एकरो ससुराल रहिस रे भैया होती। हैं? एकरो ससुराल हे। हाँ, कुशल, तोरो ससुराल रहिस रे। देख सकत हो संगवारी हो। अपन हा कुशल किस पत्ता होला का है। दोस्त मन ती जावत हवे। ये हमन खाना वाना सब खात हन, स्प्राइट पियत हन ओकर बाद। देखा। देखा। Cheers, cheers। और दिखात हूँ। फिर से मैं कुशल दोस्त ला। यहाँ पास दो दोस्त अपनी, जो भी बोल सकते हैं। जो भी बोल सकते हैं। कुशल ला। कुशल, और लो खाना। अरे हमन तोर लिए रखे हन पगला हमन। खास कर कुशल तोर बर रखे हन, मजाक नहीं। अरे भाई, वीडियो तो बंद करके बनाएगा। हाँ, पिए लगे थे, देख। नहीं, नहीं, तो ठीक होई। चालू है। हाँ रे। खाना सब खा रहे हैं। ये देख सकते हो, अब होली स्टार्ट है मन के, सादा होली है मन के, काबर कि इस बार ना हमन हा हुल्लड़बाजी नहीं करन। हे ले। हैप्पी होली भाई। कौशल, अगले साल बर अपन डौकी संग होली खेल दे। हैप्पी होली भाई। भाई, अगले साल होली मनाया जाए। क्या का? ये हो यार। हैप्पी होली भाई। हैप्पी होली। हैप्पी होली शत्रुघ्न भाई साहब। हैप्पी होली भाई, मोर डाहर ले। हैप्पी होली, हैप्पी होली। दिखत नहीं हे संगवारी हो, ठीक है। हाय। हैप्पी होली। हैप्पी होली भाई, हैप्पी होली, हैप्पी होली। हैप्पी होली भाई, लाला। हैप्पी होली भाई। जियो हजारों साल, जल्दी शादी हो। जल्दी यूट्यूब। संगवारी, हमन एक बार यानी कि सादा सादा होली मनाथन, काबर कि माहौल मजा नहीं आथे बगैर तेकर सेती, यानी कि अउ ज्यादा नहीं बता सकन हमन ह। सब एंजॉय करत हे लड़का मन ह दे। हैप्पी होली मजनू। बहुत भाई, हैप्पी होली, हैप्पी होली। हैप्पी होली। हैप्पी होली। अरे हैप्पी होली, हैप्पी होली। आज कदे कदे ना, एवढा घुसेड़ देना रे। एवढा घुसेड़ देना। अरे हमर मन के गुलाल तो गिर गए ना पूरा है ना। शादीशुदा मन तुम डालो। अबे अभी अभी मत डालो, मैं साले इन्फेक्शन हो जी। कहा जाए? अरे वो वाला गुलाल तो पूरा गिर। अबे लाला, ऐसे करते हो जी? चलो चलो। तो महेश्वर ला जल्दी देवा भैया, छुट्टी विदा विदा करे कर। हाँ। हाय लालू। वीडियो आनी नहीं है लाला। हाँ, नहीं भाई, और नहीं है। हे देख सकत संगवारी हो। हमार बंद हो गया वीडियो की के? बंद नहीं भैया, चालू है। देख लो संगवारी हो, मोर वीडियो चालू नहीं करो, नहीं करो। मैं वीडियो बना के चालू कर रहा हूँ इसी के। संगवारी हो, हमन सादा सुदा नहीं कि क्या कहते हैं, सादा वादा हमन होली खेल रहे हैं मस्त। अरे। अब हमन के अपना खाए पिए तो बचाव भी लागी। रंगबाजी करे लागी थोड़े देर हाँ, बाद। हाँ, रंगबाजी। ये देख पानी। रंगबाजी हो गए है। अब हमन ना बर्तन वगैरह धोबो। ठीक है तो करो। जी, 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 हुजूर। मनोज ला हमन बर्तन धोबर बुलान, खासकर करंजा से। अब ओकर ससुराल ले, ठीक है। बेस्ट ऑर्डर में आया है का ना? हाँ। बेस्ट ऑर्डर, बेस्ट ऑर्डर। हाँ, हाँ, हाँ। संगवारी मन, हमार वीडियो अभी का थोड़ा सादा लगिस होही तो काबर सॉरी है, ठीक है संगवारी हो। अब संगवारी हमन गाँव डार होली खेले जाबो, ठीक है, ओला हमन नेक्स्ट वीडियो में दिखाबो। तो संगवारी आज के लिए इतना ही दूर तक, अब हमन नेक्स्ट वीडियो में मिलते संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। फाइनल कर दे।